अगर वो गलत करही त हम वो कॉलर पकड़ के ओला हम बोल सकथन। जो भी मद से हमर गांव में आवत धन, ओला हम फंड के माध्यम से सबके सहयोग से गांव चलाबो। हम खुद बचपन से काम करत हन, जब से हम 8वीं पढ़त रहेन तब से हमर खर्चा पानी ला, हमर पढ़ाई लिखाई खर्चा ला हम खुद करे हन। शराब बेचावत हे, गली मोहल्ला में शराब पी के दाई बहिनी मन के पूरा इज्जत ला लेवत हे, तो ये सब ला बंद होना चाहिए। जब युवा शक्ति मन आगे आही, युवा महिला शक्ति हे, युवा विचारधारा हे, अच्छा सोच के आदमी आही, अलग से आदमी आही, हटके आदमी आही, तो हट के काम होही। ये सोच के हम चुनाव में आना चाहत हन। हमर जर पैसा नहीं है, हम गरीब आदमी हन, लेकिन हम शिक्षित हन, हमर जर जानकारी, हमर जर विवेक है। छत्तीसगढ़ में पंचायत चुनाव के तैयारी जोर शोर से चलत हे और मैं अभी पहुंचे हूं आरंग ब्लॉक के ग्राम कोरासी में। मोर बीच में युवा चेहरा हवे, सरपंच चुनाव लड़े के तैयारी करत हे। तो हमन ह जानबो आखिर काबर एमन ह लड़ना चाहत हे, का कुछ उद्देश्य हे, तो बिल्कुल जानबो और आप मन ह बने रहू हमर ये वीडियो में। तो सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में, जय जोहार है। मोर मितान चैनल के सब्बो दर्शक मन ला होमन लाल देवांगन के तरफ से सादर नमस्कार है, सादर जय जोहार है। जी, अपन बारे में सबले पहले बताओ आप मन। मोर नाम होमन लाल देवांगन है। मैं ग्राम कोरासी में, आरंग ब्लॉक पड़थे और रायपुर जिला में रहिथव। मैं हा 12वीं तक गाँव में पढ़े हव और मोर कॉलेज के परीक्षा हा एमए राजनीति में करे हव। जी, तो अभी आप मन के वर्तमान में का काम बूता चलथे? अभी मोर काम बूता है पेंटिंग काम, राइटिंग पेंटिंग करथव और उकरे से मोर जिंदगी चलत अभी। जी, आप मन हा ये राजनीति के क्षेत्र में आना चाहत हो, चुनाव लड़े के तैयारी करत हो सरपंच के लिए, तो काबर लड़ना चाहत हो, का उद्देश्य है आप मन के? मैं हा 15 साल से देखत हव, जब से 15 साल के उम्र होइस हे, मोर अभी उम्र 30 साल है, तब से देखत हव कि कुछ परिवर्तन नहीं होवत, कुछ हट के काम नहीं होवत है। वही रिटी पिटी चीज होवत हमर गांव में। गांव में कई प्रकार के मद से पैसा आथे, तो वो पैसा के सही उपयोग नहीं हो पावत है। तालाब के पैसा है, बाजार के पैसा है, और कई प्रकार के योजना सही काम नहीं हो पावत है। देख, ये दे हमर गांव में गार्डने बने है, कई साल हो गए, कुछ विकास नहीं होवत है, बस पैसा आवत है, लेकिन पैसा कहाँ जाथे? आदमी मन सही से काम नहीं करावत, लेकिन हम जब आबो तो हर काम ला पूरा ईमानदारी पूर्वक करबो, ऐसे हम सोच के। और पूरा गांव ला एक साथ लेके चलना है, पूरा समूह बनाबो, महिला समूह बनाबो, युवा मन के समूह बनाबो और पूरा गांव के ग्राम सभा के समूह बनाबो और हर आदमी के भागीदारी रही गांव के विकास में और सबला साथ लेके चलबो, ये मोर विचार है। जी, तो आप मन ह चुनाव लड़ना है करके पहली बार मैदान में आत हो कि और पिछले बार आ चुके हो आप मन? पिछले बार तो मैं हा चुनाव लड़हूँ कहिके सोचत रहे हव, बाकी ओ पइत हमला ओतेक ज़्यादा अनुभव नहीं रहिस हे, ओतेक ज़्यादा ज्ञान नहीं रहिस हे। अब समय के साथ हम बहुत चीज़ देखत हन, जो बहुत चीज़ है जो गलत होवत है, तो हम वो सुधारना चाहत हन। हमर गांव में बहुत चीज़, राजनीति में बहुत चीज़ के कमी है, ओला हम पूरा करना चाहत हन और हम पूरा गांव के आदमी मन ला साथ लेके चलबो। जी, तो अभी गांव में का माहौल देखे बर मिलत हे? अभी चुनावी माहौल के बात करबो तो। चुनावी माहौल ऐसे भैया कि देख, चुनाव माहौल होथे त का जनता मन सोचथे कि हमला कुछ मिलतिस त हम वोट देतेन। बाकी ये विचारधारा बिल्कुल गलत है। काबर कि हम जब सोचबो ना त ईमानदार व्यक्ति खड़ा नहीं हो पावय, जब हम लालच करबो त। और जेन व्यक्ति खड़ा होही, वो बेचारा कतको ईमानदार रहा है, अगर वो 10 लाख खर्चा करत हे, कोनो 20 लाख खर्चा करत हे, तो वो मेहनत के कमई खर्चा करत हे, और जीते के बाद कोनो पंच सरपंच बनही, तो बिल्कुल ओकर मन में लालच आही। तो हमर जनता के मन से ये लालच ला दूर भगाना है और ईमानदार व्यक्ति ला खड़ा करवाना है और ईमानदार व्यक्ति ला बिल्कुल ईमानदारी से वोट देना है, तबे हमर गांव के विकास होही और ईमानदारी पूर्वक काम करही। जी, तो अभी गांव में माहौल बनात हो कि नहीं? अभी गांव वाला मन ला मालूम है कि नहीं, आप मन चुनाव लड़े बर जात हो? ऐसे तो हम ओतेक ज़्यादा अभी प्रचार प्रसार नहीं करे हन, बाकी करबो, अब बिल्कुल करबो। हमर बात ला हम जनता के बीच जाबो। हमर जर पैसा नहीं है, हम गरीब आदमी हन, लेकिन हम शिक्षित हन, हमर जर जानकारी, हमर जर विवेक है, और उही विवेक के हम, हाँ, विवेक के ताकत से पूरा जनता ले इकट्ठा करबो और हर आदमी के बात सुने जाही। पूरा संगठन बना के गांव के विकास के काम ला करबो। हमर जो बात है ओला घर घर जाके हम समझाबो कि हमन ला लालच नहीं करना है, ईमानदार व्यक्ति ला चुनना है, तबे हमर गांव के विकास होही। और कई प्रकार के हमर गांव में जो गलत काम होवत हे, शराब बेचावत हे, गली मोहल्ला में शराब पी के दाई बहिनी मन के पूरा इज्जत ला लेवत हे, तो ये सब ला बंद होना चाहिए। विकास तो सब बहुत कराथे, कोनो बने सरपंच, कोनो सड़क बना दिस, कोनो घर बना दिस, कोनो नल जल ला दिस, कोनो टंकी बना दिस, काम तो होबे करही कोनो सरपंच बनाए, लेकिन हमला गांव ला कैसे एकता में चलाना है, हर आदमी ला ओकर अधिकार है जाने के। गांव में कई करोड़ रुपया हर साल आवत है, हम सब जनता हर साल कई करोड़ रुपया टैक्स पटावत हन, तो ओकर सबके अधिकार है ना भाई जाने के। तो ओला पूरा हर जनता ला बताना है और हर जनता ला समझाना है कि ईमानदारी पूर्वक चुनाव होना चाहिए, ईमानदार व्यक्ति ला खड़ा करना है और ईमानदार व्यक्ति ला जताना है और सबसे पहली जनता ला ईमानदारी होए ल पड़ही। जी, हाँ। आप मन के गांव के बारे में बताओ, आप मन के जो गांव हे, कि एखर जनसंख्या कतना हे और गांव के जैसे अभी तक के जैसे हम बात करबो, का कुछ काम बूता जो है होए हवे और का होना चाहिए आपके हिसाब से? ऐसे तो हमार गांव के जनसंख्या ह 6000 के आसपास हे। और लगभग 3000 से 3500 मतदाता हे। ऐसे बात नहीं है, हमार गांव बहुत काम करा है, जितना भी पंच सरपंच बने हे बेचारा मन ह, अच्छा काम करा है। लेकिन का है, कुछ परिवर्तन होही त गांव में कुछ अलग आही, काबर कि उही चुही आदमी मन आवत हे और ओइसनेच काम करही ना, हट के काम नहीं करे। जब युवा शक्ति मन आगे आही, युवा महिला शक्ति है, युवा विचारधारा है, अच्छा सोच के आदमी आही, अलग से आदमी आही, हट के आदमी आही, त हट के काम होही। ये सोच के हम चुनाव में आना चाहत हन अउ आशीर्वाद रही युवा शिक्षित मन के, बुजुर्ग सियान मन के, ईमानदारी पूर्वक सोचही अउ ईमानदारी पूर्वक चुनाव होही अउ वोट देके हमला जिताही, त बिल्कुल हम ईमानदारी पूर्वक काम करबो अउ सही काम करबो। जी, आपके पहली जैसे कोई आप मन के परिवार में कोई पंच या सरपंच बने हुए हैं पहली? ऐसे कोई बात नहीं भैया, मैं एकदम गरीब परिवार से बिलोंग करता हूँ। मोर बाबू ह खुद जब 5 साल से रहिस, त 15 साल तक पूरा वो गरवा चराए बर लगे रहिस। ओला बेचारा ला एक टाइम के खाना बस मिला है। ऐसे गरीबी स्थिति से हम गुजरे हन। जब हमार बाबू होइस त 6 महीना के रहिस त ओकर खत्म हो गे, ओकर पापा जी ह, त बहुत संघर्ष से हम आगे हन। ओकर बाद जब हमर जन्म होइस हे त गरीबी स्थिति रहिस हे, बीड़ी बना के घलो काम करे, पूरा गाँव के मन जानत हे। त बीड़ी बना के पूरा गाँव के मन जानत हे, त बीड़ी बना बना के गरीब लग लग के हमर गाँव के मालगुजार रहिस, बेचारा मन घर लगे हे। अउ उही मा 4 एकड़ खेत ला बनाए हमर बाबूजी अपन मेहनत से। अउ हम खुद बचपन से काम करत हन, जब से हम 8वीं पढ़त रहेन तब से हमर खर्चा पानी ला, हमर पढ़ाई लिखाई खर्चा ला हम खुद करे हन। जब हम गाड़ी लेहन ना, त हमर बाबूजी हर 5000 बस मांगे रहेन, अउ हमर गाड़ी के किस्त ला हम खुद 3 साल ले पटा हवन। जी, आप मन ह अतना पढ़े लिखे हो, तो पढ़े लिखे के बाद आप मन ह नौकरी के तलाश करे हो कि नहीं, फॉर्म वगैरह भरे हो कि नहीं, कोशिश करे रहे हो कि नहीं? हम नौकरी के डाले के मैं कोशिश रेलवे में भी डाले रहे हूँ और दू चार में अउ डाले रहे हूँ, लेकिन मोर इंटरेस्ट नौकरी में नहीं रहिस हे। मोर इंटरेस्ट ह समाज सेवा में हे। भले मैं हम मजदूरी कर लूँ, कार्य नौकरी में करबे त एक ही चीज़ ला करबे ते, दूसर काम अउ नहीं कर सकत। त मोर ह थोड़ विचार अलग हे, भले मजदूरी मेहनत कर लूँ, लेकिन मैं नौकरी ओतेक ध्यान नहीं रहिस मोर एकदम इंटरेस्ट। आप मन के जैसे अभी चुनाव लड़ना चाहत हो, आप मन लड़े के तैयारी करत हो, मान ले जाए आप मन प्रत्याशी हो गए हो, जीत गए हो, यदि उदाहरण के लिए हम बात करें तो, तो यदि आप मन सरपंच बनत हो तो आप मन के पहली प्राथमिकता का रही काम बूता के? सबसे पहली तो मैं हा पूरा गांव ले इकट्ठा करहूँ, महिला संगठन बनाहूँ, युवा मन के संगठन बनाहूँ, ग्राम संगठन, और जितना भी जैसे तालाब के पैसा है या बाजार के या जो भी मद से हमारे गांव में आवत धन, ओला हम फंड के माध्यम से सबके सहयोग से गांव चलाबो। और कौन जर का पैसा लगाना है, कौन जर नाली बनाना है, छूट मूट काम है, तिहारे बारे, नवरात्रि में है, महामाया माता के सेवा करथन, या अउ कई ठा काम है, मेला मड़ई का आयोजन करना है, या युवा मन बर कुछ करना है, या कुछ जैसे कि शिक्षा व्यवस्था में विशेष ध्यान देना है, खेल मैदान बनाना है, हमार गांव में चारागाह के कमी है, ओमा विशेष ध्यान देबो, खेल मैदान भी बनाए के कोशिश करबो, और मुक्तिधाम के भी बहुत जरूरत है। बिल्कुल गांव भर मिला के अगर सबके सहयोग रही तो दुनिया में ऐसे कोई भी चीज नो है जो असंभव है। युवा शक्ति और अच्छा विचारधारा के आदमी ह हर काम कर सकथे, बस एक साहस के जरूरत है। जी, तो आगे आप मन के अभी अउ का प्लानिंग रही, जैसे मैदान में उतरत हो आप मन ह, तो कैसे प्रचार करहू, का आप मन के मेन हथियार रही? सबसे पहली तो मैं ह एक गरीब आदमी हूँ और मैं अपन बुद्धि, अपन विचार, अपन शिक्षा, अपन ज्ञान के बल में मैं ह पूरा जनता के पास जाहूँ, ओला समझाहूँ कि जो गलत होवत हे, जैसे कि कई झन पैसा खर्चा करथे और लालच में आ जाथे, शराब के लालच हे, शराब देवत हे, कपड़ा लत्ता बांटत हे, सोना चांदी बांटत हे, पैसा बांटत हे, और लालच में नहीं आना है। हमन ला ईमानदारी पूर्वक वोट देना है और ईमानदारी पूर्वक अगर वोट दे के कोई बनाबो सरपंच, तो अगर वो गलत करही तो हम वो कालर पकड़ के ओला हम बोल सकथन। और हम कोनो पैसा खाए रहिबो, हमला शराब दे रही, हमला कुछू काही लालच दे रही, हम ओकर से कुछ मांगे रहिबो, तो हम ओकर से कुछ नहीं कर सकन। 5 साल के लिए हमर अधिकार ह बेचा जाही, तो हमला अधिकार ला अपन बेचना नहीं है। और कोनो आदमी ल देवन, महिला छोड़ दे नहीं कहा तो मैं, कोनो आदमी ल बनाते हैं, ईमानदारी से बना तो ईमानदारी से काम होही। जी। यही हम मुद्दा लेके हम जनता के बीच में जाबो और जनता से यही अपील करबो, ईमानदारी पूर्वक चुनाव होना चाहिए, ईमानदार आदमी ल जिताना है और लालच के पीछे नहीं भागना है, चाहे कोनो ल जिता गाँव के, सब हमरे भाई है और कोनो ह अच्छा से काम करही, लेकिन का है खर्चा पानी ज़्यादा करवा देबो तो लालच तो सबके मन में आथे। मिही ह 5 लाख खर्चा कर दो, 10 लाख खर्चा कर दो, बिल्कुल मोर मन में आही, तो मैं ह वैसना करने वाला नहीं हूँ। चुनाव में काबर 2-4 रुपया खर्चा नहीं होवय, होथे, लेकिन हम ईमानदारी पूर्वक काम ला करबो। हमर पैसा वैसा बल नहीं है हमर, बस हमर साहस है, हमर शक्ति है, विचार के शक्ति है, शिक्षा के शक्ति है बस। और इमा हमला काम सब ला एक साथ लेके हमला आगे बढ़ाना गाँव ला। मैं ईमानदारी पूर्वक लड़हूँ, हार जीत तो अपन जगह में। जी। अगर जीत देन त काम अच्छा होही और हार गेन तब कोई दिक्कत नहीं है। सब झन ला पूरा बहुत बढ़िया हे। जी। हारबो तभो ठीक हे, जीतबो तभो ठीक हे। जी। हमला हार में ना दुख हे, ना जीत में खुशी हे, कोई घमंड नहीं हे। अउ कुछ गलत करबो त हम 1 साल के अंदर इस्तीफा दे देबो। कोई हमला लालच नहीं हे 5 साल ले राज करे के। बिल्कुल हम जनता काम करे बर आहन, जनता काम करबो त हमला 5 साल ले रखही, अउ नहीं करबो त एके महीना में खेदार दे। जी। हाँ। बहुत बहुत शुभकामना हे आप मन ला।